के खास खबर के साथ न्यूज़ 24 छत्तीसगढ़ ले मैं नरेंद्र लास्कर आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हंव। जय जोहार। 10वीं अउ 12वीं के परीक्षा के नतीजा होइस घोषित। 12वीं म मुंगेली के टिकेश वैष्णव ह टॉप करिस हे अउ 10वीं म मुंगेली के प्रज्ञा कश्यप ह पूरा शत प्रतिशत अंक हासिल करके नया इतिहास रचिस हे। छत्तीसगढ़ बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन ह आज कक्षा 10वीं अउ 12वीं के परिणाम ला घोषित करिन हे, जेमा परिणाम के घोषणा राज्य के शिक्षा मंत्री श्री प्रेमसाय सिंह टेकाम जी ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से करिन हे। जानकारी के मुताबिक, सीजीबीएसई बोर्ड 10वीं के परीक्षा म लगभग 3,84,000 उम्मीदवार मन उपस्थित रहिन हे, जबकि बाकी 2,66,000 उम्मीदवार मन 12वीं के परीक्षा दिहिन हे। परीक्षा के परिणाम ला माध्यमिक शिक्षा मंडल के वेबसाइट www.cgbse.nic.in म जाके देख सकत हव। बिलासपुर म संचालित सत्य साई मूक बधिर छात्रा प्रशिक्षण संस्थान म कुछ सैनिटरी मशीन के शुभारंभ करे गइस हे, जेखर से मूक बधिर बालिका मन ला कार्य के प्रशिक्षण मिल सकय, ताकि वो ये कार्य से सब कुछ सीख सकय अउ अपन जीवन म आगे बढ़ सकय। ये शुभारंभ म बिलासपुर विधायक शैलेश पांडे जी ह कहिन हे कि मैं संस्था के सब्बो सदस्य मन के जज्बा ला सलाम करत हंव अउ उनला अनंत शुभकामना देत हंव। अउ अइसन बच्ची मन के, जेन मन बोल नइ सकय, सुन नइ सकय, ओइसन बिटिया मन बर शिक्षित अउ प्रशिक्षित करे के जिम्मेदारी संस्था हर उठाए हे। अउ ए कार्यक्रम म बिलासपुर नगर निगम के आयुक्त महोदय जी, पार्षद महोदय अउ आउट लेडीज सर्किल के सदस्य मन भी उपस्थित रहिन हे। बैंड अउ डिस्को लाइट व्यापारी संघ ह कलेक्टर ला दिहिन मुख्यमंत्री के नाम से ज्ञापन। लॉकडाउन के बाद शादी, ब्याह, रैली प्रदर्शन अउ सभा समारोह आदि म लगे प्रतिबंध के कारण प्रदेश के बैंड अउ डिस्को लाइट व्यापारी संघ ह कोई काम नइ मिले से दिवालिया होय के कगार म आ पहुंचे हे। बैंड अउ डिस्को लाइट व्यापारी अउ उनकर यहाँ काम करइया हजारों श्रमिक मन के परिवार ह भूखमरी के हालत से गुजरत हे। ए सब ला देखते हुए आज बिलासपुर के बैंड अउ डिस्को लाइट व्यापारी संघ ह प्रदेश के मुख्यमंत्री जी के नाम से कलेक्टर जी ला ज्ञापन सौंपिन हे। धन्यवाद। Wear your mask, keep washing your hands, keep sanitizing your hands. Don't go outside alone, as coronavirus will spread and make you fall sick. So stay home, stay safe.